रूपो पंहिंजो ख़तरनि जो खिलाड़ी ए जैसी रूपो हो न तैसी इन्हनि अंग्रेजनि जो नक में दम करे रखियो। हाँ छोटा ए पंहिंजो रूपो मांझी मुर्चो ए ॾिठई ए दादी वेड़ में कीअं अंग्रेज जे टेलीग्राफ जूं तारूं टोड़ूं ऐं उन्हनि जे थाणनि ते हमला कया। इहो कर्नल गज हाँ छोटा ए रूपो पंहिंजो मांझी मुर्चो ए ॾिठई त कीअं हाँ छोटा ए रूपो पंहिंजो मांझी मुर्चो ए ॾिठई त कीअं की वेर में भूरनि जे हाँ छोटा ए रूपो पंहिंजो मांझी मुर्चो ॾिठई त की वेर में कीअं भूरनि जे टेलीग्राफ जूं तारूं टोड़ूं ऐं उन्हनि जे थाणनि ते हमला कया। इहो कर्नल क्रूर थियो जंहिंजे लश्कर में पंहिंजे रूपे बाकर कटो मचाए छॾियो। धोखे हिते अचनि त जुगाए ॾींहुं धोखे त सुधा त मूं अंग्रेजनि खां आराम थी काए रखियो धोखे ते ईंदे कंहिं ॾिठो त कीअं ये मुके वायड़ी समझो थी छा ये आऊं तोखा पाकिस्तानी सिंध सां प्यार थी कयां और भी धोखे ते अचनि गए ये जोगी बजुगा ये आऊं का अनसुई आया छा जो भटकी इतने अची दिखती आया ए रूपा ये आऊं तुझे कदमन जे मथो पैर रखनी आखने पैर ते पैर रख इतना थोड़ काम हटी होने से मरस पे वो सेम बात राजिया ताजू ए जोगी बजुगा ये आऊं का अनसुई आया छा जो भटकी इतने अची दिखती आया ए रूपा ये आऊं तुझे पैर ते पैर रखनी दिखती आया ए उमा भी ये कारू जन पे प्लीज अम्मा कबाड़ के बुलाएगा जा तेराम ये फौजियत है मौजी गार्ड एता खलीफा ए केडा वना हूं हां केडा वना तुम्हारी एक पारकर जब वाह बसंग सब अंग्रेजा के बारे में पैसा है कोई वायर रखी ने जेको कॉलेज जब लास्ट तक खड़ा है ए बस काऊ वाले सोचे छडियो आहे त जेका वेर गुजरे सा पंहिंजे कांद सा गुजरे और सफलता देखियो और जो आप ये तब खलीफा अरे आप भैया जितु माकर हाल का तो क्या भरोसा आओ कौन नहीं आओ सिंध माता जी बता सिर कुर्बान करे ए ओ भगो आओ न चाहा मारे होता वसा कांद मुंह में थकड़ा सेकी दे सुहा तो पिण नदी मरा जे मोस पुठ में सीधा थक ए सीने ते थे सिंध जी आजादी ताईं ही रुपलो ए फिरंदो रहो ए लिया हम तो के आगे बढ़ो अरे रूपो पंहिंजो ख़तरनि जो खिलाड़ी ए जैसी रूपो हो तैसी इन्हनि अंग्रेजनि जो दम नक में कयो वेठो। ना ए रूपो पराणो आहे वो इन कारूं जो हीरो आहे ए अंग्रेजन के ये वट कोटी दो हलिया वियो आज होगा रूपो पानी ये त खास दरवाजे मां निकरी करे नगर जे उत्तर गोठ पूरन वाई में दादे में भाजे माने जे आदोड़ में पनाह वठी ए हां ए तने ता सागे शहीद कुल ने त्रोट जा पेरा खणी वंजेड़ा जे घर दुर कया ए पूरे घर जी तलाशी वरता हो थपाए बदबोई कारण माटी रावती न वया अयो यो हरामी बची वयो
जे रूपे जे भूखारी